शिव बलोचिस्तान आजाद. ओम नमः शिवाय. પાકિસ્તાનમાં ગુંજી ઓમ નમઃ શિવાય. બલુચિસ્તાનની એક બલુચ યુવતીના કંઠે મહાદેવ અને હિંગળાજ માતાનું સ્મરણ. બલુચિસ્તાનની આઝાદી માટે ગવાયેલા આ ગીતે સોશિયલ મીડિયામાં ચર્ચા જગાવી છે. ગીતના શબ્દો કદાચ સમજાય નહીં, પણ અવાજમાં છુપાયેલી લાગણી ચોક્કસ દિલ સુધી પહોંચે છે. આખરે શું છે આ 4 મિનિટના ગીતમાં? જુઓ આ વિડીયો. मकराना खाक भस्म भूषित बलोच दिल થઈ दामंगेरित. ऐ शिव बलोचिस्तान आजाद. ऐ शिव बलोचिस्तान आजाद. ओम नमः शिवाय. हिंगला जमात कैलाश पियर. ऐ शिव बलोचिस्तान आजाद. ऐ शिव बलोचिस्तान आजाद. मारा गर्दन चंदनमा तमंबर तंगस मनारा. सिंधच्या मकरन्नेक खोदाए हक. ओम नमः शिवाय. जय महादेव. ऐ शिव बलोचिस्तान आजाद. ऐ शिव बलोचिस्तान आजाद. ऐ शिव. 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 ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. अजात शब अजात रोष. हिमला जमात थै पुत्र सोच. तंदव रक्स बलोच जमीन. ओम नमः शिवाय.